जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। हत्या करे के नियत ले सिर म लगातार स्टील के जग ले हमला करोइया आरोपी ला करिस गिरफ्तार। मामला बाराद्वार थाना के सक्ती जिला के घटना, जिहां 60 रुपया के उधारी मांगे सेती लड़ाई झगड़ा म दिल दहला देवाला घटना आघू आहे। सक्ती जिला के जैदपुर थाना के बड़का कार्रवाई, जिहां कचंदा गांव ले कुल आठ जुआरी मन ला धर दबोचे म मिलिस सफलता। आप मन ला ए भी बता दे कि एकर पहिली ग्राम पंचायत सरपंच गांव म जुआ, दारू अउ नशा ला लेके ज्ञापन तक सौंपे रहिन, जेमा ए बड़का कार्रवाई होइस। मालखरौदा थाना के ग्राम पंचायत चारपारा म भारी मात्रा म मउहा के पास लहान नष्ट करे गइस। आप मन ला बता दे कि करीबन 30 बोरी पास जब्त करे म मिलिस सफलता अउ गांव म दारू नइ बनाए अउ नइ बेचे के हिदायत तक दिन हे। हमर पुलिस हमर संग कार्यक्रम अभियान के तहत नवागढ़ थाना के अलग-अलग प्रकरण म दू बालिका अउ एक गुम बालिका ला महाराष्ट्र अउ रायपुर ले बरामद करे म मिलिस सफलता। दारू पिए सेती रुपया पैसा नइ देहे ले अउ अश्लील गाली गलौज कर जान ले मारपीट करोइया आरोपी ला थाना शिवरीनारायण पुलिस करिस गिरफ्तार, जिहां आरोपी लोकेश निर्मलकर रहुइया राहौद ला करिस गिरफ्तार। जिला म बाढ़त सड़क दुर्घटना ला लेके सड़क दुर्घटना म कमी लाए, यातायात नियम के उल्लंघन करोइया कुल 61 गाड़ी चलोइया ऊपर कार्रवाई, पुलिस अधीक्षक जांजगीर के निर्देशन म ए बड़का कार्रवाई। घर घुस के नकदी रकम चोरी करोइया आरोपी गुंडा बदमाश ला पामगढ़ पुलिस करिस गिरफ्तार, जिहां जबरदस्ती घर घुस के पर्स के चोरी के मामला आघू आए हे, जेमा 3000 रुपया के चोरी के बात आघू आए हे। एक राय हो के घर भीतर घुस के गाली गलौज करत हुए हत्या करे के नियत ले चाकू ले प्राण घातक हमला करोइया आरोपी गिरफ्तार। मामला शिवरीनारायण पुलिस के ए बड़का कार्रवाई। जमीन संबंधी विवाद म एक राय हो के मारपीट कर तोड़फोड़ करोइया तीन फरार आरोपी संग तीन विधि संघर्षरत बालक ला पकड़े म मिलिस सफलता। मामला अकलतरा पुलिस के कार्रवाई। सक्ती जिला म आबकारी एक्ट के अलग-अलग मामला म कार्रवाई, जेमा मालखरौदा थाना के आमांदुला ले 6 लीटर के दारू जब्त, त वहीं बाराद्वार थाना के लौसरा के जिहां 50 पाव दारू के मामला आघू आए, जेमा एक कार्रवाई आज होइस हे। जैजैपुर के कचंदा गांव के लोगन मन पिए के पानी अउ मूलभूत सुविधा ले दूरिया हे। जिम्मेदार मन कुंभकर्णी नींद म हे, समस्या ले कोनो सरोकार नइ हे जिम्मेदार मन ला। आधा अधूरा सड़क निर्माण बनिस अब लोगन मन बर मुसीबत। मामला सक्ती जिला के जैदपुर ले गोबरा पहुंच मार्ग चलत हे कछुआ गति ले निर्माण काम। अब बरसात म होही लोगन मन ला भारी दिक्कत। राष्ट्रीय मानव अधिकार अउ सामाजिक न्याय आयोग के तत्वाधान म कलिंगा विश्वविद्यालय के संयुक्त तत्वाधान म नवा कानून ल लेके वर्कशॉप के आयोजन होइस। बता दी कि 1 जुलाई ले देश म नवा कानून लागू हो जाही। अब आखिरी म किसान मन सेती खुशखबरी, 18 तारीख के होही किसान सम्मान निधि के राशि जारी। संझा के 4 बजे जारी होही सबो के बैंक खाता म। ए बेरा म अधिकारी मन ल किसान के आधार डीबीटी लिंक खाता म किस्त जारी के जानकारी के बात कहे गए हे। त बने रहो हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म। अब विदा देवा जाए के बेरा हो गए। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी समाचार बर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करा। जय जोहार।